पंजाब, सिंधु, गुजरात, मराठा, द्राविड़, उच्च। आप मन ला स्टिकर देखे बर मिलत होही संगवारी हो, गाल में कैसे नोनी स्टिकर लगाए हे। गणतंत्र दिवस के उत्सव पालन जब करे थे तो बहुत उत्साह रथे। जय जोहार संगवारी हो, मैं गजेंद्र पटेल, आप मन देखत हो संगवारी हो एक नया वीडियो में, फिर से आप मन ला स्वागत है संगवारी हो। आज गणतंत्र दिवस 26 जनवरी संगवारी हो, आप जम्मो झन ला संगवारी हो गणतंत्र दिवस 26 जनवरी के बहुत बहुत बधाई, गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। आज गणतंत्र दिवस संगवारी हो, आप मन जानत हो और आप मन ला हमारे छोटे से ब्लॉग में देखे बर मिलही संगवारी हो कि आज हमारे गांव में कैसन ढंग से लइका मन, स्कूल लइका मन गणतंत्र दिवस के पालन करत हे। आप मन ला हमारे वीडियो के माध्यम से देखे बर मिलही संगवारी हो। ऐसे ही हमारे ब्लॉग वीडियो देखे बर आप मन हमारे चैनल में बने रहो संगवारी हो, जेकर माध्यम से आप मन ऐसे हमारे सुंदर सुंदर ब्लॉग वीडियो मोर देखे बर मिलत रही संगवारी हो। अगर चैनल में पहली बार आए हो तो चैनल जरूर सब्सक्राइब कर लो और सब्सक्राइब करके घंटी के बटन दबा दो, जेकर माध्यम से आप मन ला ऐसन ब्लॉग वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो। आप मन देखत हो संगवारी हो, जतेक अगिया मन हाबे ते मन ह सब हमर जो गांव के हाबे युवा साथी मन के ओला पालन करत हे और यहाँ आए हे संगवारी हो। और यहाँ उत्सव हमन ह मनात हन गणतंत्र दिवस 26 जनवरी, 75वां गणतंत्र दिवस पालन होथे संगवारी हो। आप मन ला देखे बर मिलत होही, लइका मन ला आप मन देख सकत हो, बहुत सुंदर ढंग से लोग लइका मन आज अपन स्कूल कपड़ा पहिर के आए हे, आप मन ला देखे बर मिलत होही। आप मन देखत हो लइका मन कतेक सुंदर आज गणतंत्र दिवस पालन करे बर आप मन ला स्टिकर देखे बर मिलत होही संगवारी हो, गाल में कैसे नोनी स्टिकर लगाए हे। गणतंत्र दिवस के उत्सव पालन जब करे थे तो बहुत उत्साह रथे लइका मन ला, आप मन देख सकत हो संगवारी हो। आप मन ला देखे बर मिलत होही, देखो नान्हे नान्हे लइका मन कैसे स्टिकर लगाए हे। जो गणतंत्र दिवस ला पालन बहुत सुंदर ढंग से करे जाथे और करना चाहिए। आप मन देखत हो संगवारी हो, हमर जोन गुरुजी हावे लांजीमार के देवेंद्र सर, यहाँ झंडा पताका उत्तोलन करिन हे। आप मन देखत हो संगवारी हो। पंजाब, सिंधु, गुजरात, मराठा, द्राविड़, उच्चल, बंगा, विंध्य, हिमाचल। आप मन ला देखे बर मिलत हे संगवारी हो, राटापाली उड़ीसा चेचराभाठा से आप मन ला नवयुवक साथी भाई मन द्वारा भारत माता की जय। भारत माता की जय। सुभाष चंद्र बोस की जय। सुभाष चंद्र बोस की जय। सुभाष चंद्र बोस की जय। आज ये बहुत सौभाग्य ए, सुनो लोग। हम सभी को एकत्रित होने का, एकजुट होने का, एक दूसरे में भाईचारा बनाए रखने का ये एक संगठन का एक संदेश है। सुनो लोग। क्योंकि हम सबको जब एकत्रित होते हैं तभी हम एक कहीं ना कहीं कार्य में सफल होने का एक रास्ता होता है, क्योंकि एकजुट होना और आने वाला भविष्य में जो हमारे छोटे-छोटे बच्चे हैं उनका, वो जो हमारे आने वाला समय का, आने वाला युवा पीढ़ी का एक उज्जवल भविष्य में परिणत हो जाए। और यहाँ जो ये तिरंगा का सम्मान के लिए आए हुए समस्त छात्र छात्रीगण, विद्यालय का गुरुजन एवं हमारे पूर्वतन वार्ड मेंबर ईश्वर भाई एवं समस्त नवयुवक भाई, इन सभी ने आज का कार्यक्रम को सफल बनाने के लिए यहाँ एकजुट होकर जो समय दान दिए, उनके लिए हम सबको हार्दिक स्वागत, अभिनंदन। एवं आज हम एक बहुत खुश हैं, सभी लोग के हृदय में, सभी लोग के शरीर में एक नया जिज्ञासा, एक नया उद्दीपना, एक सृष्टि, क्योंकि आने वाला भविष्य का, आने वाला समय का, आने वाला युवा पीढ़ी का किस तरह से हम आगे बढ़ाएं, एक नया संदेश के रूप में आज जो नया एक देखने को मिला। सभी बच्चों को मैं कहना चाहता हूँ कि सभी हमारे जो गुरुजन हैं, उनका विशेष ध्यान रखें, ध्यान, और उनका ही बातों को, गुरु जो तो होता है,